जी अस्सलाम वालेकुम। आज मैं और अली आए हैं थारे गेल लेके एक स्टोरी। है अली? बच्चों के नाम है ना भाई। स्टोरी ये है कि घर ते खेलण बाहर जो जाओ, खेलो कूदो मौज उड़ाओ। घर ते खेलण बाहर जो जाओ, खेलो कूदो मौज उड़ाओ। गैर ते कुछ ना लेके खाओ, पहले मात पिता न बताओ। इनसे कुछ भी ना छुपाओ, उनसे कुछ भी ना छुपाओ। दे के टाफी कोई बुलावे, अपने गेल ले जाणा चावे। दे के टाफी कोई बुलावे, अपने गेल ले जाणा चावे। टाफी देख के ना ललचाओ, टाफी देख के ना ललचाओ। पहले मात पिता ने बताओ, उनते कुछ भी ना छुपाओ। घर ते खेलण बाहर जो जाओ, खेलो कूदो मौज उड़ाओ। कैसी पोएम लगी अली आपको? अच्छी। अच्छी लगी? हाँ। बहुत अच्छी है। अब अगली वाली। ठीक है, हाँ, तो आगे भी फिर चलते हैं, ठीक है। गैर कवै जद गेल चालो, गैर कवै जद गेल चालो, उसकी बात न कान में घालो, उसकी बात न कान में घालो। फौरन उठे से दौड़ लगाओ, पहले मात पिता न बताओ, उनते कुछ भी ना छुपाओ। खेलो कूदो मौज उड़ाओ, घर ते जद भी बाहर जाओ। कैसी लगी आपको? अच्छी है। आगे चले? हाँ जी। कोई जो लावे थारे हाथ, थमने पसंद ना आवे यो बात। कोई जो लावे थारे हाथ, थमने पसंद ना यो आवे बात। गुस्सा अपना उसने दिखाओ, गुस्सा अपना उसने दिखाओ। पहले मात पिता ने बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ। हैं, इनते कुछ भी ना छुपाओ। कैसी लगी आपको? अच्छी। अच्छी लगी। चीज थारी जद खो जावे, याद करो तो रोणा आवे। चीज जो थारी खो जावे, याद करो तो रोणा आवे। हैं? थम ना उसने ढूंढण जाओ, थम ना उसने ढूंढण जाओ, पहले मात पिता न बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ। कैसे? ठीक है, ऐसे ही होता है ना? हैं? इब खेलो। हाँ, भाग दौड़ से अच्छी आदत। हैं? भाग दौड़ से अच्छी आदत, खेल कूद में लुक री राहत, है ना? भाग दौड़ से अच्छी आदत, खेल कूद में लुक री राहत। गिर पड़ो और चोट खाओ, गिर पड़ो जे चोट खो जाओ, खा जाओ कहते हैं, खाना, चोट खाना होता है, ठीक है ना? गिर पड़ो जे चोट खा जाओ, गिर पड़ो जे चोट खा जाओ, पहले मात पिता न बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ। खेलण कूदण बाहर जाओ, खेलो कूदो मौज उड़ाओ। है भाई? हैं? और कोई कवै के ये ल्यो दाम, हैं? कोई पैसे देवे ना, ठीक है ना, दाम को है पैसे है ना, ठीक है ना। कोई कवै के ये ल्यो दाम, लुक के कर द्यो मेरा काम। कोई कवै के ये ल्यो दाम, लुक के कर द्यो मेरा काम। उसकी बातां में ना आओ, उसकी बातां में ना आओ, पहले मात पिता ने बताओ, उनते कुछ भी ना छुपाओ। है जी, ये पड़ोसी हुआ है, उन्हें गवांडी भी कहवा है, ठीक है ना। डांट का मतलब वो है, वो आपने डांट देना, ठीक है, हैं? तो उसकी फिर आपने के करना हुआ, ठीक है ना? नेक्स्ट बारी। कोई गवांडी डांट पिलावे, कोई गवांडी डांट पिलावे, और कसूर थारा दिख जावे। कोई गवांडी डांट पिलावे, और कसूर थारा दिखलावे। मान के गलती सिर न झुकाओ, मान के गलती सिर न झुकाओ। पहले मात पिता से बताओ, उनते कुछ भी ना छुपाओ, उनते कुछ भी ना छुपाओ। ठीक है, कैसी लग रही है आपको पोएम? अच्छी। अच्छी पोएम है। अच्छा, अच्छा। और मजाक नहीं उड़ाना चाहिए किसी का, ठीक है ना? और ना किसी का नाम बिगाड़ना चाहिए, ठीक है? कोई कवे के मजाक उड़ाओ, नाम बिगाड़ो, मुंह बनाओ। कोई कवे के मजाक उड़ाओ, नाम बिगाड़ो, मुंह बनाओ। इन बातां का बुरा मनाओ, पहले मात पिता न बताओ, उनते कुछ भी ना छुपाओ। हैं? हैं? कोई कदे जे थार तै रूठे, ठीक है ना, रूठ भी जाते हैं ना दोस्त। कोई कदे जे थार तै रूठे, किसे का दिल जो थार से टूटे। अगर तुम किसी का दिल दुखा देते हो ना, उस पे फिर, ठीक है ना, क्या करना आपने, ठीक है बेटा? हैं? हैं जी? कोई कदे जे थार तै रुस्सै, किसे का दिल जे थार तै टूटै, माफी मांगो दिल ना दुखाओ, माफी मांगो दिल ना दुखाओ, पहले मात पिता न बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ, पहले मात पिता न बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ। हैं? खेल के मैदान में जद जाओ, हैं? खेल मैदान नहीं होता अपना यो ग्राउंड, खेल ग्राउंड में जद भी जाओ, उछलो कूदो दौड़ लगाओ, जीतो चाहो हार भी जाओ, जीतो चाहो हार भी जाओ, सब कुछ मात पिता न बताओ, इनते कुछ भी ना छुपाओ। कैसी पोएम लगी आपको? अच्छी। अम्मी अब्बू को बताओ, ठीक है? इसको हम कहते हैं मात पिता ने बताओ। घर ते खेलण बाहर जो जाओ, खेलो कूदो मौज उड़ाओ, हैं? गैर ते लेके कुछ ना खाओ, पहले मात पिता ने बताओ, इनसे थम ना कुछ भी छुपाओ। अच्छा दोस्तों, हमारी ये पोएम आपको पसंद आई हो, इसको याद करो अपनी माँ बोली में, और इसने आगे और बच्चों ने भी सिखाओ, और बालकां ने भी सिखाओ, और शेयर करो, और अली के वास्ते कमेंट्स करो। हैं अली, कैसे? बोलो, बोलो, क्या कहोगे बच्चों को? Thank you. Thank you. Okay.